तो ये दे पापा लेके आगे राखी और मिठाई। ये राखी है, ये मिठाई, ये लड्डू है, ये मिठाई है। खोल के दिखावा था, का लड्डू है, का है? लाड़ू है, लाड़ू। ये दे। ए हा दीदी के भाई बर हे, ए हा अम्मा के भाई बर हे, है ना? दीदी के भाई, भाई बर ठीक है ना? एक गप भाई। त ए हरे संगवारी हो, दीदी के ओखर मितानिन भेजवाए हे, मतलब मितानिन बहिनी हे, त वो ह नी आए हे, अपन जे ने हे नेंग तेला भेजवाए हे, है ना? त ए दे संगवारी हो, तुहर मामी हो गे हे तैयार, अउ थाली सजा डरे हे, है ना? अब बांधही अपन भैया ला राखी, तुहर मामी हा। त कहाँ एखर भैया? जा सुहाना बलाबे। कनना मा पना लगे हे का? ये नहीं का? रुमाल वगैरह। लटके राम, लटके राम। थोड़ा उतिर मा। ए दे त तुहर मामी ह अपन भैया ला लगा दिस टीका। अब ओखर कर ली थोड़ा से पूजा। पूजा कर ले के आरती, दुनों एकेच हे ना संगवारी हो। आरती कहिबो तब होले, पूजा कहिबो तब होले। अब सहूलियत के अनुसार, ए दे, ए दे, रक्षा धागा संगवारी हो। ए, कहाँ दीदी? संगवारी हो, अब मोर पारी, महूँ ह बंधवा लेथव दीदी करा राखी, है ना। पूरा एह दे आए हे, ए हरे ममा के बेटी मन भेजवाए हे पेंडारी वाले, है ना। अउ ए हर मितानिन दीदी, मतलब दीदी के ओखर मितानिन, अउ राहुल के बहिनी मन, मतलब सोनिया मन ह, उहू मन सब भेजवाए हे संगवारी हो, है ना। तब मैं ह बंधवा लेथव, अउ बहुत कन राखी हे। अउ रायपुर वाले दीदी ह तक ए दे भेजवाए हे। अउ आप मन के सेती भी। ए दे, है ना। अउ जेतका हे मोर यूट्यूब बहिनी, उखरो सेती मैं राखी बंधवाहूँ संगवारी हो, है ना। अउ अपन आशीर्वाद बनाए रखा दीदी मन ह, ठीक है। तो ए दे सबके सेती, ए दे, ठीक है, जेतका ए दे संगवारी हो, त मोर पूरा यूट्यूब बहिनी मन के सेती ए दे संगवारी हो, है ना। तो चला, बंधवा लेथव महूँ ह राखी। अउ ए दे तुहर ममा ह अपन दाढ़ी ला सेटिंग करवा लिस संगवारी हो। संगवारी हो, मैं बंधवा लिए हव राखी, है ना। तो दीदी ह मोला दइसे पैसा अउ महूँ दे हव ओला गिफ्ट, है ना। तो ए दे। अभी ओतके कन रहिसे त ओतके कन दे हव, अभी पैसा कौड़ी नहीं है हमर तीरा। ओइसे ह पैसा वैसा से तोले वाला रिश्ता नो हे संगवारी हो, एह तो बस दिल के एक ठा डोर हे, प्यार हे भाई बहिनी के, है ना। एला पैसा, मिठाई, ये सब चीज से नहीं तौल सकय आदमी मन ह। बस भाई बहिनी के रिश्ता ही अटूट रहिथे संगवारी हो, है ना। अपन खुशी से दे हव, मोर छोटे भाई ये कहिके। तो ए दे संगवारी हो, मैं जाए बर निकले रहे, जैसे तैसे ही मन आ गे हे, है ना। पकड़ तो गौरी मत। राखी बांधे बर। ले बच्चा, चला, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। ए दे मोर, ए ले खा। देखा, संगवारी हो, देखा दे। रुक, रुक। लड़ाई होत तीनों के तीनों। अरे, एक करके बांधा ना, तब तो बंधाही। ये हट ना। ए दे, मोर बर बिस्कुट ला हे दुर्गा ह। ए, लड़ाई काबर होवत हे तुमन ह? चला, पापड़ कोन परही रे? खुश रहो, खुश रहो, खुश रहो। कति, कति लग गए? कहाँ है? हो गया तो वो। अब मैं ये दे, गोड़ पाँव पर। खुश रहो, खुश रहो। ए दे संगवारी हो, हमन पहुंच गए हन अपन ससुराल। ये दे तुम्हर मामी। ओ मन तो आए थे, गोविंद बड़े पापा को करो मन बेटी। कल्याण हो। ओला ताऊ चाचा तो भेटे हैं। नाका म बैठे रहे, का 1.5 लाख। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ओ बाबा, फुल स्मार्ट। खुश रहो, कल्याण हो। डेम मस्त भरा है। आते साठ देखत हा संगवारी हो, का करत हे तुहर मामी ह। एक झन लजा गे ओती बर, बइठ गे। ये दे सजत हे इंखर थाल अब। मिठाई? हाँ, मन बस राखी बांधो, मिठाई। अम्मा कहाँ है? अम्मा बुला ना। देख के डर आ जाते। ये दे मम्मी ले तो। दे मत है। लड़की पढ़ाते किसे? खुश रह। आ, तोर बेटा का करत हे? अरे रुका, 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 thank you तो दो। तोर बेटा कहाँ है? चलो। कहाँ है? ए दादा, कोन हे वो? काय कीरा चुआए रहा सल वो? हैं? अरे वाह। कहाँ लगे? हैं? ए लल्ला। लल्ला। समोसा खाबे? एक तरफ मुंह काली करा थोड़ा देर। हाथ लगा, दिखा नहीं तुम्हारा चेहरा। सब राखी मन ल बांधथन भैया। अउ मोटा ला देखना। ए हे रे मेहंदी। हैं? बाबू, मेहंदी देखा ना। हाँ। अब मम्मी कहाँ है? आनंद रह, खुश रह। अउ भगवान बेटा दे। बढ़िया है वो। अब छोटे लल्ला दिखा ना। नानू, एक छोटी टूरी के। छोटी के? हाँ। ले। हाँ? देखे हैं? कौन सा है? अरे। बाबा जी, तुम्हें नहीं दिया था। कैसे तोर बेटा बर नवा नवा ले, बेटी बर कैसे नहीं ले आचो? कैसे आपके राखी? हाँ, हाँ, हाँ। तो बेटी। ए, भोला मन पर। अभी? भोला तो बन। आता नहीं तो कुछ ना। परी, ए परी, रिसाए हो। भात खाथे? थोड़ा छोटा है कितना? ए रानी और छोटी। ए लल्ला, लल्ला। आय, तो मतलब छोटे छोटे। कितना मोटी हो गई तेरी? खावा वाला। कितना बड़ा मुंह। एक मुंह तो पूरा। ओ, चूड़ा पहना दे। साबुन, साबुन लगा के पानी डाल देना। जाबो डेम मस्त भर के जीजा, एकदम मस्त। नहीं देता। नहीं देता पेंटू ला। इतना तो गेम खेल के साबुन लगा के पानी रे। हाँ, घुस गए थे। टूट गए। अरे, खा लेते हैं बने पहली मिठाई ला। चला, हो गया। फोटो खींच डरे हैं माँ, हो गया। हाँ। काहे के? ले, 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 ले। अब तो दीदी खवा, तो दीदी खवा। वो तो खींचो, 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 खींचो। चला, अब हम छोटे छोटे खवा सकत हे। हाँ। ओ लो, ओ लो। वो खींचत हे फोटो। एती देखा नहीं, एती देखा ना। खवा, खवा, खवा। चल, आज एला खवा नहीं मुस्कान ला, हाँ। आ गए। मैं छोटे छोटे महूँ खवा देता हूँ। एक मिनट। ले छोट रानी, ले। मत खा लो। फोटो रख दे हम की। खावा है। हंसबे राजा के दाई। हाँ, हंसत नहीं तो। ले पिंटू। तकड़ा खा ले। जोर में नहीं बजाना चाहिए। खाना खा के ओए। एके संग बैठ गए दोनों झन। एक एक कलर का साड़ी हो गए, और वो पूरा मैचिंग हो गए। अरे संगवारी हो, अभी हमन घूमे जाथन, गुपचुप खाए सब झन। तो चाची मन अउ बुआ नहीं जात हे, बुआ के सहेली आहे ना, तो ओखर संग बैठे हवे अउ हमन जात हवन। दे दे मन आगे चाट खाए। संध्या। तो पहले हम चाट खा लेथन, फिर बात कर। वैसे अभी बनत हे, बने नहीं है। फिर से बोल। जय संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। सब बने बने? सब बने बने। ए दे मन के गुपचुप आए, चाट आ गए, अउ हमन के गुपचुप बचे हे, त हमन गुपचुप ऑर्डर करे हन, त हमर गुपचुप बनत हे अभी, है ना? कैसे लगत हे? पिंटा कैसे लगा? टेस्ट नहीं करे, टेस्ट करके बता जल्दी कैसे लगा। मिक्स करत हे अभी है। ठीक है, ठीक है। ये दे आगे हमन के गुपचुप। अच्छा लगा तुम्हें? हाँ। अब महूँ खा के देख लेथों कैसे लगा टेस्ट। त संगवारी हो, हमन अब सब झन खा डालेन, अउ ये बचे लास्ट। ये आराम से खावत हे भाई। घर में भी रहिथे तो इसने टीवी देख देख के आराम से ही खाथे, तो यहाँ भी आराम से ही खाथे। ले खा ले, हम तोर वेट करथन। अभी गुपचुप पैक करवाथन, चाची मंगाए तो ओकर बर। हमन गुपचुप ले लिए, अब जाथन घर। मास्क पर्स में है शायद, देखो पर्स चेक कर, पर्स में है। पर्स। ये अपन मास्क खोजे। ये वाले में चेक कर। जय जोहार संगवारी हो। मास्क लगा के ओके तैयार कर दे। जय जोहार संगवारी हो। हाय संगवारी, अब हमन मास्क लगाथन। अउ हमन जाबो अब घर। त हमन आए वाले रास्ता ले रहेन, अब जात ये वाले रास्ता ले हन, हॉस्पिटल साइड ले। दोनों डहर के मजा लेवत हन, घूमत घूमत, है ना? ते दे अभी हमन आ गे हन घर। अभी ला बता दे पिंटा। हाँ, अब पिंटा जात हवय, चाची मन ओमेर रुके हवे दुकान में, त ओमन ला बताए कि हमन आ गे हन देखे। ते दे सब, अभी सब झन बैठे हैं खाना खाए ला। अभी मन खाना खाए बर बैठ गए। कैसे लगे सब्जी है? मिर्ची तेज है भैया। कैसे लगे बाबा? बाबा, बाबा, कैसे लगे सब्जी? तुमन कोन खींचे? देखा, संध्या आसी है, देखा। तो ये संगवारी हो, अभी 12 बज गए हे, करेक्ट 12 बजे हे, अउ अभी तक हमन जागत हन। अब जाथन सोए ला, है ना, है ना पिंटा? हाँ। गुड नाइट बोल दे संगवारी मन ला। शुभ रात्रि। हाँ, शुभ रात्रि। संगवारी हो नहीं खाए? शुभ रात्रि संगवारी हो। तो ये वीडियो बहुत लंबा हो जाही, ता अब हमला देव विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमन के राखी के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा।